लागो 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 गेट भितर पशिया माने पार्क भितर पशिया पूर्व दियो खाली लागी गलो नहीं लगी जाओ लगी जाओ लगी जाओ लगी रहो जय जगन्नाथ सांग माने नमस्ते भलरे थे समस्ते तो आज वीडियो को आपण मान को स्वागत करुच्ची आज ब्लॉग को आपण मान को स्वागत करुच्ची तो आम आज संडे मस्ती करिया को आईचु कौटी आईचु देखो कौटी आईचु आम आईचु बुध पार्क तो आम पछ गेट आड़ पशुचु पछ गेट रे काई पछ आगो गेट रे पछना तने कोन चोर की जो आम सुविधा जोटे सियाड़े आम पशुचु चलतु देखिया एटा होची बुध पार्क रो पछ गेट ये होची पहाड़ ऊपर को रास्ता जाइची बाँ पट आउ ये कौन एपटे होची डाहाण साइड रास्ता जाइची एपटे भीतर को रास्ता जाइची आमे जीव सीधा भीतर को तापर पहाड़ ऊपर बुली बुली के आसू तो चलतु देखिबा ये कौन स्केटिंग है स्केटिंग ग्राउंड तो हाँ एपटे अच्छी देखु पार्क रो भीतर को पशिया बेले बाँ पटे देखु स्केटिंग ट्रैक ये सब पिला माने आसिक स्केटिंग करती बहुत सुविधा अच्छी चलो चलो भीतर को चलो एटा ने राग ना ते रागी की रुसी की पड़ेला पूजा दे सेटा दे तोर तोर मत दे सेटा देखिए किसी नहीं भीतर पशिया टे देखिया पड़े कौन है रे कौन है कांदुचु कि तू भी राग रुषा हुअनी दीटा केते खुशी रे गुटे आसचु पार्क हमें चलीचु पार्क भीतर फोटोटा केते बढ़िया देखा देखिए तो खाली चिल्ड्रेन पार्क आड़े जीवा है चलो चिल्ड्रेन पार्क जीवा मझे मझे पशि पड़े फूल फूल अच्छे माने भी सब आई पार्क अच्छी जाऊन से वीडियो करुच्ची परा ये हूँ चिल्ड्रेन पार्क रो रास्ता भलो केते बढ़िया आंब बोड़ देखे ये हाँ तते अनौची ए माँ मारदेवे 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 सिक्योरिटी मारदेवे तू आउ देखे देखे ने ना लो तो नले सिक्योरिटी बाड़े आम अनै थू ये केते बड़े एगुड़ा की फूल कि एगुड़ा की फूल एगुड़ा चुसी चुसी खाती जे भल लगे देखिए हाँ केते मजा लागुची
ଛାଡ଼କୁ ଯା ହଁ ସେଟା ସେମିତି ସେଟା ଏମିତି ହ୍ୟାଣ୍ଡେଲ ନାହିଁ ମୁଁ ଯାଉଛି ସେଠିକି এইটা এমনিতে ভাই দেখে এটা ভাই এমনিতে এটা বহুত কষ্ট এটা বহুত কষ্ট এটা হবনি মতো না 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 ମୁଁ ଆଉ କରିପାରିବିନି এটা ବହୁତ কষ্ট লো ବାପା আচ্ছা এটা এমনিতে করো এটা বঢ়ିଆ ଆରାମ ଲାଗୁଛି ଏଠି ଧରନ୍ତି କି ହଁ ଏଠି ଧରନ୍ତି ପଛାଡ଼ ତ ଘୁଟି ଘୁଟି ବାଜୁଛି ଏଠି ବାଜୁଛି ଏମିତି କରିବୁ ହେଲା ବଡ଼ି ବନେଇବୁ ସିଆଡ଼େ ଏବେ ଏମିତି ରଖିଦେ ତଳେ ରଖିଦେ ତଳେ ଏମିତି ବଡ଼ି ବନେଇବୁ ଏମିତି ଲାଗୁଛି ଲୋ କେମିତି ଲାଗୁଛି ମଜା ଲାଗୁଛି ଗୀତ ଗୋଟେ ଗାଉନୁ ଦୋଳି ଗୀତ ଗା ଲୋ ଝିଅ ଗା ଏ ଚଣ୍ଡୀ ମାନେ ତମେ ବସିଛ ଦୋଳିରେ ସିକ୍ୟୁରିଟି ଆସିବ ଜାଣିଛ ସିକ୍ୟୁରିଟି ଆସିବ ନାଦବ ଏଇ ସିକ୍ୟୁରିଟି ଆସିବା ପୂର୍ବରୁ ପଳେଇ ଆସ ଝିଅ ପଳେଇ ଆ ଏଇ ସିକ୍ୟୁରିଟି ଆସିବ ନାଦିବ ଧରିକି ଜାଣିଛ ହେଇଲୋ ମା ଆଜି କ'ଣ ପାଇଁ ଫାଙ୍କା ଫାଙ୍କା ଆଜି କିଛି ଭଲ ଲାଗୁନି ପାର୍କ ନାଲି ନାଲି ମାଛ ନାଲି ନାଲି ମାଛ ଦେଖେ ଦେଖାଗଲା ଭିତରକୁ ପଶିଗଲା ହଁ ମୁଁ ଦେଖିଲ ମାଛ ଚାଲ ସେପଟେ ଯିବା ପାହାଡ଼ ଉପରକୁ ଯିବା ଚାଲ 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 ପାହାଡ଼ ଉପରକୁ ଯିବା ଚାଲ ସନ୍ଧ୍ୟା ବି ହେଇଗଲାଣି ପାହାଡ଼ ଉପରକୁ ପଳେଇବା ଟିକେ ବୁଲିକି ପଳେଇବା ଚଢ଼ି ଚାଲ ଚଢ଼ି ଚାଲ ଚଢ଼ି ଚାଲ ମତେ ଟିକେ ଟିକେ ଟାଣିବ ପଛଆଡ଼ୁ ବର୍ତ୍ତମାନ ଏଠି ଭିଡ଼ିଓ ବନାଅ ଆଉ ସେତିକି ରିଲ୍ସ ବନେଇବାର ଅଛି ବନାଅ ସନ୍ଧ୍ୟା ହେଇଗଲାଣି ପଳେଇବା ପୂଜା ବଡ଼ ଚୋର ଚାଲ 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 ମାନେ ଏଇ ରାସ୍ତାରେ ଆମେ କେବେ ବି ଯାଇନୁ ଚାଲ ଏଇ ରାସ୍ତାରେ ଆଜି ବାହାରି ଯିବା ଚାଲ ତମେ ତ ଡିଆଁ ମାଇଲ ମୁଁ ବାବାଲୋ ବାବାଲୋ ରାସ୍ତା ନାହିଁ ରାସ୍ତା ଅଛି ଆମେ ଗୋଟେ ଆଜି ନୂଆ ଜାଗା ମାନେ ନୂଆ ରାସ୍ତାରେ ଆସିଛୁ ମାଲୋ ଏ ବା ଏପଟେ ବି ଲୋକ ଅଛନ୍ତି ଏ ଭାଇ ଏଠି ଭିତରେ ଅଛନ୍ତି ଲୋକ